कहाँ जात हस गा बबा? ए दे इही रोड डहार घूमे ला जात हों रे बाबू। अउ ते कहाँ आहस रे बाबू? ए दे बबा, सोसाइटी आहूँ गा धान बेचे के लिए। अरे अच्छा अच्छा हे, बेचो बाबू धान। हाँ, आए हैं। के बोरा हे रे धान? एक टराली लाए हैं बाबा। बेटा, हमको रोड पार करा दो ना ट्रैक्टर के ओ पार। जी दादा, मैं आता हूँ। अंकल जी, अंकल जी, यहाँ धान खरीदी केंद्र कहाँ पास है? तोला दिखे नहीं का रे बाबू, यही तो हरे रे धान खरीदी केंद्र के पास। अरे अच्छा अच्छा, गलती से मिस्टेक। जी दादाजी, सॉरी, मैं चलता हूँ। बबा चल जल्दी, हमर पारी आगे, अंदर लेगे के ट्रैक्टर ला। जल्दी चल रोड के ओ पार। हाँ बाबू चल। बाबू तुम मेरे पीछे आना। हो बेटा, चल तें आगू आगू, मैं आवत हूँ। चल ठीक है बबा, मैं जात हूँ अब। हो बेटा, ले जा।